नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो कैसे हो आप सब झन? आशा उम्मीद करत हन कि सब स्वस्थ, मस्त अउ बढ़िया होहा। अउ हमू मन सब बढ़िया हन संगवारी हो। तो सबसे पहली तो अपन ले बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम एवं छोटे भाई बहनी मन ला ढेर सारा प्यार एवं आशीर्वाद। तो संगवारी हो, ये मोर बारी है, जेन मा आप मन ला बहुत खास चीज दिखाने वाला हंव। देख सकत हो कतका दूरिहा आगे, बहुत दूरिहा आगे हंव। ये हमर बिही के पेड़ मा तुमा लगे हे, जेन ह जरौंधा जरौंधा फरे, मतलब जुड़वा जुड़वा। अउ एला तुमा कहिथे संगवारी हो, जो लंबा लंबा रहिथे ना, तेला लौकी बोलथे, है ना। अउ ये बिही के पेड़ जेन म चढ़े हे, बहुत सारा फरे हवय, बरी बनाए के लायक बढ़िया हे। ओ दे अउ फरे हवय, देखा वो दे, अउ दे बीच म अउ हे, वो दे अउ हे, बहुत सारा तुमा फरे हे संगवारी हो। तो मैं आज आप मन तीर एक बात कहना चाहत हूँ, कई झन मोर ऐसे भाई बहनी हे जेन मन कहत हें कि दीदी, तैं हा हिंदी म वीडियो ला बनाए कर, तोला छत्तीसगढ़ी म सपोर्ट नहीं मिला, ऐसे करके। तो सबसे पहली बात तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं छत्तीसगढ़ी म ही वीडियो बनाहूँ। छत्तीसगढ़ी मोर राजकीय भाषा है। मानथंव कि हिंदी मोर मातृभाषा है, मगर मैं छत्तीसगढ़ म पले हूँ, बढ़े हूँ, अउ छत्तीसगढ़ी बोले म मोला कोनो शरम नहीं है, न मोला कोनो लाज नहीं है। हाँ, एक बात आप मन मत सोचा कि दीदी ला हिंदी म बात करे नहीं आवय, तेखर सेती अइसना बोलत हे करके। जेन जगह म मोर सो जैसना बात करवाना चाहिए ना, वैसना बात मैं कर सकता हूँ। हिंदी हो चाहे इंग्लिश, सॉरी, अंग्रेजी हो, दोनों शब्द म मैं बात कर सकता हूँ संगवारी हो। मगर भले मोला सपोर्ट मिले या मत मिले छत्तीसगढ़ी बोली भाखा म, मगर एक बार छत्तीसगढ़ी बोली दिल ला दिल के तार से जोड़ के तो देख, कि दिल ला दिल के तार से जोड़ के तो देख, गुरतुर हो जाही तोर बोली भाखा, कि गुरतुर हो जाही तोर बोली भाखा। छत्तीसगढ़ी म एक बार जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल के तो देख, बोल के तो देख।